नमस्कार जोधपुर, जय श्री मंडलनाथ री। आज मैं कोई औपचारिकता नहीं राखतो हुआ पूरी बात जिकी है मारवाड़ी में करण वाळो हूँ। और मैं आज म्हारे समाज रे उण भवन में आयो हूँ, जिण पहली जिका लोग है उणने जयपुर गोल्डन रे नामूं जाणता। आ जगह जिकी है वा जालोर गेट रे कने आयोड़ी है, थार हैंडलूम रे लारे। इणरो कितो कायाकल्प हो रियो है, वो मैं आपने बतावणी चाहूँ। थार हैंडलूम रे लारली कने जिण टाइम आओ, जा जगह है, एक रस्तो ब्रह्म बाग रे मोंयनूं आवे। इण मोंयने काफी काम हो चुको है। मैं आपने बतावणी चाहूँ कि 2018 रे मोंयने जिण टाइम मैं आयो, तो उण टाइम जयपुर गोल्डन वाळा जिको परिसर जिको है खाली करियो और वर्तमान रे मोंयने ए कार्य हो रियो है। पुष्करणा एजुकेशन ट्रस्ट री जिकी टीम है, वा इणरो काम रो नेतृत्व कर रही है। तो मैरिज पैलेस हॉल जिको है बणावणो प्रस्तावित है। मैं आपे जिकी बात करण ला, पुष्करणा एजुकेशन ट्रस्ट वाळां बात करण ला, आपरे मन में जिका भी सवाल वे, वे आप जरूर इण कमेंट बॉक्स में जरूर लिख दीजो। मैं डायरेक्टली पूरी बात हूँ करूँला। इणूं पहली मैं आपने पूरी बता रियो हूँ कि काम अठे कियो कियो हो रियो है। तो एंट्रेंस हुआ टू गेट हूँ, जिको गेट जिको है, थार हैंडलूम रे लारूं आवे। उठे आते ही ए बड़ा जिका है दो रूम बण रिया है, इण ऊपर हॉल बणेला। इण बाद में ओ एक मोटो जो रसोड़ो बण गयो है, काम अंडर कंस्ट्रक्शन है। आप देखोला, मैं मोंयने भी आपने ले जाऊंला। अबे एजुकेशन ट्रस्ट वाळी जिकी टीम है, जिण मोंयने बहुत सा लोग है, आनंद जी पुरोहित साहब है, वे आज आवण वाळा था, परंतु अठूं मालूम चलियो कि थोड़ा अस्वस्थ है, वे नहीं आ पाया। तो पहले आप इण मोंयने देखो और आपरा जिका भी सवाल है, वे जरूर बताओ। तो जिको मैरिज पैलेस रे मोंयने सबसूं पहली अगर उपयोग में आवण वाळा है, तो वो मेन रसोड़ा है। काफी बड़ो रसोड़ो बण रियो है। हाथे जिका है वे बर्तन धोण वाळा शेल्फ भी जठे लागेला, ऊपर छपरो पूरो है और काम लगभग लगभग पूरा हो चुका है। इणे कने ज स्टोर है, स्टोर आप देखो काम हो रियो है। समाज रे हित री बात है, इण वास्ते मैं अठे मौजूद हूँ। तो ज्यों ही एंटर होला पे, एंटर होता ही जीवणे हाथ रे मोंयने और एक बड़ो जिको है रसोड़ो है और उणरो एक दूजो जिको स्टोर रूम हूँ जिको रस्तो जावे। अगर आप खाणो वाणो बणा रिया हो और खाणो बणाने आप अठे पुरस्कारो करणी चाहो तो ओ सीधो रस्तो वापिस अठे खुले। इण खुलिया बाद में ओ एल शेप रे मोंयने आप खाणा वाणा री व्यवस्था आप जिकी है अठे हो सके, बरसात आ जा तो ऊपर छपरो लागोड़ा है। 60,000 लीटर री स्टोरेज जिको है वो पाणी मोंयने ने टैंक बणाया है, वो भी आपने देखाऊंला। मीठो पाणी रो अठे बेरो है, उणरो उपयोग, सदुपयोग लियो जा रियो है। और अठे जिका बंधु है, अठे जिका अबार पुष्करणा एजुकेशन ट्रस्ट में जिका लोग है, वे के मोंयने पाणी रो जिको कंस्ट्रक्शन करण वाळो जिको है, वो पाणी मोंयने बाजार रो मोंयने नहीं खरीदनो पड़ियो और जिको मीठो पाणी म्हारे उपयोग में आ गयो। तो आप समझ सको आवण वाळी भविष्य रे मोंयने जिकी भी टेक्निकल अठे इंजीनियर है, वे बहुत ही अच्छी व्यवस्था करी है कि भाई दी बरसात आ जा तो पाणी जिको है वो निकासी कीकर हो जाए, तो एक आड़ो नहीं है कि भेळो हो जावे। तो इण वास्ते फ्लोरिंग माथे जिको है एक ढालान जिकी है चारों तरफ कनूं दी है। मैरिज जिण टाइम पैलेस है तो स्टेज भी होणो चाहिए, तो सामने स्टेज निर्माणाधीन है और ओ जिको सामने आप देख रहे हो जिको लागोड़ा है और लगभग कितना स्क्वायर फीट है, कितना काम हो चुका है, कितना रुपया व्यय हो चुका है, कितना लागण री संभावना है, आदि आदि बातों जिकी है। अबे आपे पुष्करणा ट्रस्ट रा जिका मेंबरान जिका बैठा है, वे आपो वो बात करोला, वे आपणे पूरी बात जानकारी देवेला। अठे महेश जी साहब भी बैठा है, राघवानी साहब भी बैठा है, काका साहब भी बैठा है, लोरा साहब भी बैठा है, चावड़े भाई साहब भी बैठा है और भी लोग है। आनंद जी पुरोहित साहब चूंकि अबार मने बताया गया कि थोड़ा अस्वस्थ हुई गया, वे नहीं आया। तो सबसूं पहली आपे बात बंद कर दो। तो सबसूं पहली लोरा साहब हूँ आपे बात करोला। तो लोरा साहब प्रणाम और सबसूं पहली बहुत बहुत आपने बधाई दूं सा मैं पूरी टीम ने, बिराजो साहब। और मोंयने इणे कार्य, जो कार्य हुयो है अजे तक उणी बारे में। कुछ संक्षिप्त जानकारी दो। पहली तो पुष्करना न्यात रे बुजुर्गों ने, मातृशक्ति ने, युवा शक्ति ने सादर पगे लागणो। लगभग 2020 में ओ काम शुरू हुयो, लेकिन कोरोना के कारण काम रुक गयो और अबार नवंबर में वापस पुष्करना गोविंदगढ़ पूर्व जयपुर गोल्डन ट्रांसपोर्ट परिसर, जिमें न्यात रे वास्ते विवाहोत्सव, सामाजिक और सांस्कृतिक कार्यक्रम वास्ते और परिसर, जिमें लगभग 1.75 बीघा जमीन माते कम कम जो है 3/4 कार्य पूरो हो चुको है, जिनो अवलोकन आप करोला। मारो न्यात रे सभी न्याती बंधुओं ने सानुरोध निवेदन है कि वे एक बार आपरो अमूल्य समय निकालने अठे पधारे और जिको भी कार्य हुयो है उन प्रगति रो न केवल अवलोकन करे बल्कि आपरा अमूल्य सुझाव भी दे। 20 में जो ओ कार्य शुरू हुयो नींव पूजन, जिमें जिन महानुभावों ने इन कार्य वास्ते जो घोषणा की है, उन सानुरोध निवेदन है कि वे आने इनो अवलोकन कर और आपरी जिकी घोषणा की है वो राशि ट्रस्ट में जमा करावे। और समाज रे सभी न्याती बंधुओं ने पुनः अनुरोध है कि एक बार आने अवलोकन करे, देखे और आपरो यथायोग्य आर्थिक सहयोग प्रदान करे। तो एड़ी संभावना है, विश्वास है कि नवंबर में जिका धूम जिका सावा वेला आने वाला है, उमें वो परिसर समाज रे लोगों रे वास्ते उपलब्ध किया जा सके। धन्यवाद। बिल्कुल, बिल्कुल सा, समाज रा जिका पुष्करना एजुकेशन ट्रस्ट रा जिका लोग है, तो आपे बात करोला। तो हमारे साथे चावड़िया साहब है, हरिकिशन। तो साथे मैं चाहूँला चावड़िया भाई साहब कि आप एक बार चाल ने कई कई काम हुयो है, आप चाल ने थोड़ा आगे बताओ कि ओ काम अपना हो चुका है। और आप चालता रहो और अवलोकन भी कराता रहो और लोगों ने बता दो और कई बणियोड़ो है उन हिसाबों। समाज रा बुजुर्ग और युवा शक्ति, मातृ शक्ति, सबने सादर पगे लागणो। और जिको जयपुर गोल्डन ट्रांसपोर्ट रे नाम ऊपर खाली करवाई ट्रस्ट, इने ट्रस्ट खाली करवा ने एक ही मकसद हो कि आपोरे समाज रो कठे भी और बणियोड़ो नहीं है, मैरिज हॉल, मैरिज गार्डन, जिको भी कहो आपो, वो नहीं है। शादियों रे वास्ते आपो दूसरी जातियों रे मों जाने खड़ा हुओ, लेकिन अपोरो 2 महीना पहले उठा कैंसिल कर देवे और अपो भागता दौड़ता इन साइड उन साइड जाने किकरी कर ने एक लड़की वालो जिन टाइम जावे अटी उटी, तो उन टाइम उन्हें बहुत तकलीफ हुए, तो उन्हें प्रायोरिटी में ले ने आनंद जी वगैरह सारा जिका भी ट्रस्टी है, वे आज कहे कि अपोरे समाज रो पहलो को जिको है, वो मैरिज जिको गार्डन बननो चाहिए, मैरिज रे वास्ते प्लेस बननो चाहिए। बिल्कुल, बिल्कुल सा। आपे छोटी छोटी चीज रो हेंगू पहली आपे जिन टाइम शादी में आओ, हाँ। चावड़िया भाई साहब, तो शादी रे मोने हेंगू पहली पानी री व्यवस्था है। तो हाँ। पानी री जिकी व्यवस्था है अटे, वा किकर रेवेला, वा भी आप बताओ कि कितना लीटर रो जिको है? अटे जिको करीबन 50,000 लीटर रो जिको है, और बनायोड़ो है अटे, हम बिल्कुल जिको है, और हौद बणियोड़ो है, और इने हौद रे मोने पानी इकट्ठो वेला, और आगे जाने जिको पानी री समस्या जिकी है, वा बिल्कुल ही नी रहेला। अटे अपोरे जिको है कि नी, ए ऊपर जिकी देख रिया हो आप, और पूरो रेलिंग बणियोड़ी है, पूरी एल शेप रे मोने बनाई है, ताकि अटे स्टॉलो लाग सके। अगर बारिश भी आ जा तो एक बार इण मोने खड़ा होने खाणो खा सके। बिल्कुल। इण मोने जगह इतनी दी है कि आदमी एक नहीं, चार आदमी खड़ा हो सके। ठीक है सा, आ पाणी री व्यवस्था। और इने बिल्कुल देखो आप सामने बिल्कुल टीन शेड बीजा ऊपर लगायोड़ा और एकदम जिको है नी सही किया। अठे जिको बेरो खुदियोड़ो है, जिको पुराणो जे बेरो, बिल्कुल, हाँ। उण बेरे रे मोने भी पूरो इने करान इने मीठो पाणी है इण मोने, और वो मीठो पाणी आज तक इण कंस्ट्रक्शन रे मोने भी काम आया। आपणे बारू जिको है कोई तरह री पाणी री व्यवस्था करने री जरूरत नहीं पड़ी। बिल्कुल, अबार जस्ट अबार टेक्निकल स्टाफ जिका है, आपणे जिका इंजीनियर जिका काम कर रहे हैं, हाँ। वो हमें बताया कि एल शेप जिको है, हाँ। 220 फीट है। 220 फीट है, बिल्कुल। 220 फीट जिको है लंबो है और चौड़ाई लगभग 15 फीट। चौड़ाई बिल्कुल 15 फीट री है। और उणरे बाद रे मोने जिको है नी सा कि आप देखो रसोड़ो जिको बणियोड़ो है आगे। बिल्कुल, बिल्कुल। जिको और आप उठूं चालते देखो आप रसोड़ो बणियोड़ो है। वो रसोड़ो इतो बड़ो है कि शायद ही अठे जिको है कि नी कठी बणियोड़ो है। बिल्कुल। और आ फ्लोरिंग हो रही है। और सबसे बड़ी बात मने चावड़िया भाई साहब आ लागी मने अठे, हाँ। कि जिको टेक्निकल स्टाफ बतायो कि भविष्य रे मोने अगर अठे कदे इण जगह माथे और बनाणो पड़ियो तो इण जगह नींव खुदियोड़ी है और वो जिको भी सारा है नट बोल्ट माथे कस्योड़ा, वेल्डिंग नहीं करियोड़ा है, हाँ। ताकि भविष्य रे मोने अगर इने विस्तार कियो जावे तो इण मोने ज्यादा जिको है मैन पावर भी नहीं लागेला और अपणो खर्चो भी नहीं लागेला। और नींवो जिकी है मजबूत है, बिल्कुल सर। नींवो जिकी ऑलरेडी 3 फुट है। नींव पूरी भरियोड़ी है। बिल्कुल, तो ठीक है। ओ तो हो गया बफर सिस्टम अपणे जो खाणे रो, बिल्कुल सर। काफी लंबो चौड़ो है। काफी लंबो चौड़ो सर। 1.75 बीघा जमीन है। जमीन है, 1.75 बीघा। 1.75 बीघा रे मोने एंट्रेंस रे बाद में और रसोड़ो भी आप बताए। बिल्कुल, हमें रसोड़ो है और रसोड़ो भी इतो बड़ो है कि जिण मोने आप उण मोने दो स्टोर दिया है, ताकि आप जिको है सामान लेन आओ तो वो स्टोर रे वास्ते भी जिको है कि नहीं वो ले सको, स्टोर रे वास्ते भी दो कमरा अलग बणियोड़ा है। बिल्कुल। और जिको पत्थर रो प्रयोग हुयो है, जब तक मैं देख रहा हूँ, आपरा जिका इंजीनियर साहब बतायो, हाँ। वो कोटा स्टैंड रो पत्थर है। बिल्कुल। मकराणो भी नहीं है, मकराणो कभी टूटणो बीजो कोई खतरो नहीं है सर। बिल्कुल। और मैं जिका जुड़ोड़ा लोग है, वोने भी यो कहणो, अगर आपरे मन रे मोने कोई सवाल है इनु लेन है, या आपने लागे कि इनु मोने सुझाव मोने देवणो चाहिए, तो आप कमेंट्स मोने जरूर करो, ताकि अब अगर हताहत करोला तो हताहत जवाब जिको है मैं आपू सवाल कर लूला। और अगर आपने लागे कि नहीं पछे, तो वे पछे जिको है जरे भी देवेला, क्योंकि सुझाव देवणा बहुत जरूरी है सा, क्योंकि अपणा समाज रो काम है, एक आदमी रो काम नहीं है। बिल्कुल सर, बिल्कुल। छोटी छोटी बातों ने बड़ो ध्यान राख्यो गयो है सा, क्योंकि मैं इने चावड़िया भाई साहब बताऊं कि आपने वो बात करूं पहली, हाँ। कि अपणे जिकी पुष्करणा समाज रे विशेष रूप हूँ ब्याव में जिण टाइम घोड़ी आवे, हाँ। तो घोड़ी पूजण वास्ते महिलाओं कठे उबेला। वे बिल्कुल वे वा जिकी जगह भी आपने प्रॉपर अठे वे दी है। वा जगह आ दी है साइड वाली। आप जिके दिखा रही हो, बिल्कुल मैं आपने बताऊं, आ जगह है। अठे महिलाओं जिण टाइम भी है नी, वे आराम कर सके, घोड़ी पूजन रो जिको काम है, वो इजी कर सके है। और इण मोने बाद में जिकी है, ये दो जिका दिया है सा, जिका बिल्कुल स्टोर दिया है, स्टोर दिया इण मोने, जठे आपरो सामान पहले दिन लान रखो आप आराम हूँ और एकत्रित करो। बिल्कुल। आ भी सुविधा दी। और अबे आप आगे पधारो। और जंगी बिल्कुल, बिल्कुल। ओ जिको आप देखो सा, कि ओ रसोड़ो देखो आप। बिल्कुल सर। कि इतो बड़ो रसोड़ो है, हाँ। कि इनु बड़ो जिको रसोड़ो कई हो सके सा, कि जिको फुल फ्लैश है, सब सुविधा। बिल्कुल, बिल्कुल। पाणी री जिका इंजीनियर साहब है, जिको काम करे, मैं उन्होंने पूछूं कि आ जी जगह है, आ कितना बाई कितना है? 40 बाई 60। 40 बाई 60। 40 बाई 60। 40 बाई 60 री जगह बहुत मायने राखे। और रसोड़ो जिको है नी, सेफ बिल्कुल एकदम, कठे कोई तकलीफ नहीं इण मोने। हाँ, हाँ। और ऊपर भी टीन शेड पूरा, हाँ, हाँ। आप देखो ला पूरो। बिल्कुल, बिल्कुल। इतो करियोड़ो है ताकि मोने पाणी री भेजे, कोई छांट भी जिकी है वा नहीं आवे। बिल्कुल। सेल्पो लागेला, पूरो तैयार हुएला। सेल्पो रो मटेरियल जिका है, कुछ कोटा स्टैंड जिका ए सब हमें पड़िया है। फ्लोरिंग भी है अठे और अठे वो भी है। तो आपरे जो बात हुई है ट्रस्ट रे मोने, हाँ। तो लगभग अबार कितो काम हो चुका है पण अठे का? अबार करीबन 75% काम, 70-75% काम हो चुका है। 75% काम हो चुका है। लगभग अगर एक्सपेंडिचर आपे मान लो तो अबार तक इण 1.75 बीघा रे मोने, हाँ। कितो खर्चो हो चुका है? अबार करीबन 1 करोड़ रुपयो खर्च हो चुका है। और आगे और खर्च होला। और लगभग आपे संभावना सोचो संभावना अगर आपो सोचो नी सा, तो 2 करोड़ रे बिचे जिको है वो लगभग 1 करोड़ रुपया। 1 करोड़ तो लाग चुको। हाँ, हाँ। और करीबन और लागेला सा इण मोने। हाँ। 50। अबे रही बात समाज रे सहयोग री, अगर आप जिण टाइम बात करी है अपणे और भी जिका ट्रस्टी हा, हाँ, कि आपे उम्मीद करो सा कि अगले सावे रे मोने, अगलो साव अगर नवंबर में आ गयो तो महादेव री कृपा हुई, बुजुर्गों रो आशीर्वाद हुयो, समाज रो सहयोग रह्यो, तो आपे सबों रे कारण ने आपे अगले हावे रे मोने और अपने समाज ने समर्पित कर सको। और ताकि और उण मोने भी आ राखी है सा कि ट्रस्टी है कि समाज रा आदमी फर्स्ट प्रायोरिटी समाज री है, हाँ, हाँ। नेक्स्ट बाद में जिकी है वा दूजी। और उण मोने भी अध्यक्ष महोदय रो कहेड़ो है कि जिका की कोई है, एड़ा भी आदमी वेला जिने नहीं वे तो आपो उने बिल्कुल जिको है कि नहीं, नॉमिनल बिल्कुल, कि जिका है कि मैं मार की देवणी नहीं है, तो समाज री जे, किने पर्सनल है नहीं, तो वे आके आपो बच्ची रो ब्याह भी अठे जिको है कि नहीं, उने यूं ही करवाऊं लगियो। बिल्कुल, बिल्कुल। हाँ, मारे अध्यक्ष री और ट्रस्ट री जिकी है, वा सारी जिकी है, आ हुयोड़ी है। बिल्कुल। और आपे आगे चालो अगर, तो आगे चालने आपे देखोला सा कि और जिको है वॉशिंग रूम अगर ब्यों रे मोने, हाँ, बर्तन धोने वास्ते। बिल्कुल सर। और सबसे बड़ी जिण टाइम मैं टेक्निकल स्टाफ को बात करी कि और जनरेटर वालो भी सिस्टम है, उन जिको है आउटडोर जिको है धुआं नहीं वे, हाँ, तो वो बारे वो सारो बिल्कुल जा सके। बारे जा सके। हाँ, मतलब बिल्कुल जिको दियो सा, हाँ, हाँ। आ सारी जिकी उनी वास्ते जगह छोड़ दियोड़ी है। बिल्कुल। अठे हो रियो है। तो ओ लगभग 1.75 बीघा रे मोने साइड रे मोने जिको काम टेक्निकली वो आपे जिका बंदा है वो आपे बात भी करोला कि तो माते तो स्क्वायर फीट माते अपनो काम हो चुको है। बिल्कुल सर। और आपे मोटा मोटी तौर में समाज ने आपरे थ्रू, पुष्करणा एजुकेशन ट्रस्ट रे थ्रू बतानी चाहो कि लगभग लगभग 1 करोड़ रुपया रो काम हो चुको है। बिल्कुल सर। और लगभग लगभग 1 करोड़ रुपया और लागणी संभावना है। संभावना। समाज रे। अगर रसोड़ो बारे निकलो तो, हाँ, एक रस्तो और भी रसोड़ो भी बारे जावे, स्टोर आपने पहली ऑलरेडी देखा चुका हो। चुका हो सर, बिल्कुल देखा चुका हो। अबे इने बारे आवा तो दो ए जिका रेवणा है, आवेला कटे रुकेला, शादी वाला कटे रुका तो वे हॉल भी वे बिल्कुल हामे जिका हॉल बण्योड़ा है। हाँ, आप हामे देखो बिल्कुल वे, ए तीन मंजिल बणेला हो, और तीन मंजिल बणनो हो और वास्ते फुल सुविधा वेला इमें। हाँ, हाँ। अठी कनी जिको बण रियो सा, ओ भी एसी हॉल तीन मंजिल बण रियो है। हाँ, हाँ, हाँ। ओ भी जिको है नी समाज में समर्पित करोला पूरो। हाँ। और उणे वास्ते जिको है कोई भी बारात अगर आन ठहरे भी, बारात आराम हूँ जिको है नी सा, अठे लोग ठहर सके। बिल्कुल, बिल्कुल। आपरे जिको भी जोखिम री चीज है तो वे आपरे उन्हें हिसाब हूँ रख सके अठे। तो तीन मंजिल रो जिको हमें दिख रियो। और दो मंजिल तो देख लो आप, एक मंजिल नीचे बणी है, दूजी ऊपर खींचीज री है, इने ऊपर एक और खींचीजेला सा। और तीन मंजिल ही अठीनी भी वेला। और अठी भी और तीन मंजिल वेला। हाँ। ठीक है सा, ओ हामे जिको बण रियो है। बिल्कुल, बिल्कुल। और उण हामे देखो आप स्टेज बणियोड़ो है। बिल्कुल। और स्टेज बणने तैयार है। जिका ढांचा है, जिका मैं देख रिया हूँ। ये सारा अतिक्रमण हुयोड़ा है। और यार कने कोई चीज नहीं है, लेकिन कई कहे उमें अपोरा ही लोग है, वे लोग जिका है खाली नहीं कर रिया है। मैं घणा ही मनाया करो कि आप लोग जिको समाज रो है तो आप इन्हें छोड़ो, इन्हें अतिक्रमण छोड़ दो आप। और वो समाज रे वास्ते ही काम आवेला। बिल्कुल, अगर आपे विवादित तो जिको इन्हें ढांचे ने छोड़ दो आपे। हाँ। और उनके बावजूद अबार जटे पे खड़ा हो और, हाँ, जिको कंस्ट्रक्शन हो रियो है या जिकी, हाँ, खाली जगह पे है, हाँ, वह लगभग लगभग 1.75 बीघा है। आराम से, 1.75 बीघा रे मोने ओ है। और वो स्टेज बताता आप, स्टेज। बिल्कुल सर, वो सामने स्टेज है। हाँ, सामने बिल्कुल आपरे स्टेज है वो। बिल्कुल, रस्तो थोड़ो सा कबार। हाँ, रस्तो कई है थोड़ो। तो थोड़ो बेटू भाई हाथ पकड़िए। बिल्कुल, दोरो है, परंतु मैं एक और ऐसा कि, हाँ, अपने जिका है रूम बण गया, इनमोने, हाँ, अबार जस्ट आपरा जिका टेक्निकली स्टाफ है बात, हाँ, करिया कि लैट्रिन बाथरूम शौचालय जिका है, हाँ, हर रूम में जिका है, हाँ, वे अटैच ही हुएला। बिल्कुल वेला सर। वो बड़ो स्टेज है। मैं जिका टेक्निकली स्टाफ है, इंजीनियर साहब है, उन्हें भी मैं चाहूँ कि और लगभग लगभग कई माप रो है। और स्टेज 20 बाई 30 रो है। हाँ। 20 बाई 30 रो स्टेज है। स्टेज है साहब, बिल्कुल। तो स्टेज भी जो तैयार हो जाला, लारे जिके फिलहाल, जब तक लारे आ है, यानी मन कह भी रिया हो कि भाई, ओ जिको है, थारा हटाओ, अतिक्रमण है थोड़ो, लेकिन कई एक हाल है, लोग अपोरो ही समाज रा है, हाँ, तो वे ही जटे करने बैठा, जरा अपोरो समाज रा ही आदमी अगर नहीं करेला, बिल्कुल, तो दूसरा कौन करेला? बिल्कुल, मैं एक बार फिर जिका भी लोग देख रिया है, काफी लोग जुड़ चुका है, अगर आपरे मन रे मोने, इन्हें देख रे मोने कोई भी सवाल है, कोई भी सुझाव है, तो आप जरूर दो सा। क्योंकि समाज और सुझाव और अनुभव रे आधार माथे ही समाज रो विकास हुया करे। अगर समाज री कुछ बातों लेन अपना आपस में मतभेद हो सके, परंतु मनभेद अपना करना नहीं है। तो जिको भी आपने लागे तो जरूर आप मने बताओ। तो 20 बाई 30। 20 बाई 30 रो स्टेज वेला। मैं प्योरली मारवाड़ी में अपनी भाषा में बोल्यो, क्योंकि मने किनी दूजो ने नहीं देखाणो और मने मारे समाज रे मोने और देखाणो है कि समाज रो विकास जिको है, टीम जिको है वे कर रह्यो है। और अगर आनंद जी स्वस्थ होता तो वे जरूर पधारता, वे कारणवश नहीं आ पाया। तो आपरी जिकी भी अनुभव जिका है या आपने सुझाव देवणा है तो बिल्कुल सा। आज के आगे आपे चालो। हाँ सर। फ्लोरिंग जिकी है, हाँ। लगभग काफी हुई री है, काफी जिका फ्लोरिंग रा जिका पत्थर भी सब आयोड़ा, सब आयोड़ा सर। बिल्कुल हुई री है और कंप्लीट हो जाएला अभी। और रुक्योड़ा इन कारण ही जो। अबे साथे साथे आपे ओ भी पूछो कि अगर बरसात में अभी जो आ गयो कर दियो, तो एड़ो तो नहीं अटे खाडा पड़ जाला? नहीं सर, अटे दोई तरफ स्लोप पूरा पूरा बारली गंज जायो। अच्छा, अच्छा। पूरो। और दिए वा हम लिए नहीं सर, उठी जावेला सारो पानी। पानी सारो। सारो पानी उठी जावेला। और एक और सवाल है साहब, भविष्य रे मोने मारा अबे आप ले, जिको भी तय करेला, वो पुष्करणा एजुकेशन ट्रस्ट करेला। ब्याव जिका वेला, हाँ। वे हावे हावे में वेला। हाँ। उने बाद में आ जमीन लगभग खाली पड़ेला, तो उन टाइम इनो उपयोग आपे किकर कर सको? उन टाइम आपो इनो उपयोग हो ऐसा कि आपो धार्मिक और तो बताई जो सा कि धार्मिक रे वास्ते आपो देवो, सामाजिक रे वास्ते ही देवोला। हाँ, हाँ, उत्सव वेला कोई तो। हाँ, हाँ। और उन अलावा अगर खाली वेला, ब्याव में तो दो ही, उन अलावा टू जिको है, जिका पार्किंग है, पार्किंग, जिकी गाड़ियों लोग बारे धरे, तो उनी पार्किंग रे वास्ते आपो ने अटा जगह दे दो की, कि ताकि उनमें रेवेन्यू हो सके ट्रस्ट रे मोने। बिल्कुल। ट्रस्ट रे मोने रेवेन्यू हो सके। हाँ, हाँ, हाँ। और कई तो मने आ भी कहे कि वा तीन मंजिल बने तो मने बैंक बनाने दे दो। हाँ, हाँ। अच्छा कि हमें बिल्कुल बताई नहीं है बारा। हाँ, हाँ। तो वह मने कई लोग सजेशन करिया कि मने बैंक दे दो अटे बनाने। तो वो तो ट्रस्ट रे हाथ में, एक ट्रस्ट को चाहिए ने समाज कह दी, तो वह ठीक है। बिल्कुल। अब मैं एक आपने बताऊं। बिल्कुल बताओ सर। क्या बिल्कुल हमें जिकी दीवार है, जिकी ये करी हो, हाँ, हाँ। जिकी इने बैक साइड रे मोने 135 बाई 135 ट्रस्ट की जमीन है, वह खाली पड़ी है, वह बिल्कुल सामने। अच्छा। तो आपो यो ने जिका अटे एक बार मने थोड़ी काची कंफर्म करो सा आप, चूंकि हमें आ गया हो। हाँ। आपरे लारे वो छपरो लागोड़ा है और उने दीवार आप प्लास्टर वा दीवार प्लास्टर इन वास्ते बनाया कि उन लोगों ने कहा कि भाई थे समर्पित कर दो। हाँ, हाँ। ठीक है साहब, है ट्रस्ट की जमीन, लेकिन अपोरे भाई लोग जिका है, वे कर नहीं रिया है, फिर भी अपोरी समझाइश हो रही है। बिल्कुल, बिल्कुल। अगर वे समर्पित कर देवे, तो 135 बाई 135 हो बेर आगे जावे, तो एक न्यात बहुत मोटी चीज जिकी है, वा जिकी हो जावे। शिवम राघवानी है सा, हाँ सा। लिख रहे है सा, अतिक्रमणियों का नाम उजागर करे। अबे अतिक्रमणियों रा नाम कई करूँ सा, हैंग रे हैंग अपोरे भाई लोग है, समाज रा लोग है, ए लोग ही अतिक्रमण करने बैठा है। और समाज जिन टाइम अटे भेळो हुई और वे जिन टाइम अटे पधारी, समाज बंधु सारा, उन खुद ने ठा पड़ी कि देखो सा, आने देखो आप ये अवलोकन करो। बिल्कुल। और अब मोरी ड्यूटी तो है ही है, लेकिन हर समाज रे, हर व्यक्ति री ड्यूटी है कि वे अटे पधारे और इन अतिक्रमणियों रो विरोध करे और उन्हें समझावे कि भाई आप जिको समर्पित करो। अब कि आप ना तो किराए दे रिया हो, ना की कर रिया हो, बिल्कुल। और यूं ही दबान बैठा हो। हाँ, मने एक बात और ध्यान पड़ी सा, बातों बातों रे मोने। हाँ सा। कि पुष्करणा एजुकेशन ट्रस्ट आज 50 साल, 60 साल, 70 साल लगभग हुआ है। हाँ। तो किन्हीं एक ने वा किराए माते दी, हाँ। और वे आगू आगे सबलेट करने गया। पर आज री तारीख रे मोने वे आपरा किराएदार है ही नहीं। है ही नहीं। और वे आपने किराया भी नहीं दे रिया। नहीं दे रिया है। और अपे जिको है माथे माथे, मतलब अपे कुछ कर नहीं पा रहे हो, हाथ माथे हाथ धरने बैठ गए। सही है, बिल्कुल। जबकि अपे सक्षम हो सा। बिल्कुल। अपना खुदरा व्यक्ति जिका ट्रस्ट जुड़ोड़ा है, हाँ। वे माननीय न्यायालय रे मोने भी वे एक विशिष्ट ओहदो है। अपना समाज रा लोग जिका है बड़े बड़े, मतलब पद माते है। हाँ। अगर अपे सब जना मिल ने अगर अपे काम करियो जाओ, अपन एमएलए अपने समाज रा है सा। मैं वही रिक्वेस्ट करूँ कि सब जना अगर हुए नी सा, तो 5 मिनट रो काम हुए। इन ऊपर तो हुए ही कोनी कि वे करने 1 सेकंड में हो जाए, लेकिन समाज रा लोग आवे नी सा अटे, जरे पधारे अटे, जरे ठा पड़े। अगर नहीं पधारेला, तो मैं 10 जना या 12 जना जिका ही हो, वे कर रिया हो, या इंजीनियर साहब जिका कर रिया है, ए माथा फोड़ी करे, मारी बात सुन, या मैं माथा फोड़ी करूँ, तो हम ही मोर माथे केस कर रिया है। बिल्कुल। एक देखो आप। सुशील जी कल्ला लिखे है सा, आप तो नोम जिका है वे बता दो। कल्ला साहब, मैं आपने बतावणी चाहूँ, मैं अबार इण वक्त जिको है तावड़े रे मोने ऊबो हूँ तो आपरा जिका लिखियोड़ा है बहुत बुरा मने जिको है समझ में आ रहा है। वो पूरो स्टाफ ऐसा लागोड़ो है, जिका है काम कर रहा है, दिन रात मेहनत कर रहा है। पुष्करणा एजुकेशन ट्रस्ट रा जिका लोग नुमाइंदा है, वे खड़ा है, इंजीनियर खड़ा है, कोई ना कोई काम एक व्यक्ति नहीं कर सके, सा पूरी टीम है और पूरी टीम द्वारा वो काम हो रही है। तो अबे जिका है बात आई जावे, बार बार एक ही बात आ रही है कि समाज रा जिका ए अतिक्रमण है, बार बार सुशील जी कल्ला हो, चाहे राघवानी साहब हो, चाहे और भी हो, वे सब ओ चाह रहा है कि एनो नाम उजागर करो और बताओ वे। हालांकि अबार वे फेसबुक माथे, उम्मीद करूँला कि आने वाले टाइम रे मोने वे धरा माथे भी आवेला और अठे आने और हाथों हाथ मिलावेला, काम काम करावेला। अबे पे बीच में बात करो, बीच में मध्य रे मोने एक ओ कई है? पाणी रो जिको है नी सा, ओ भीरो है। हाँ, हाँ। और जिको पहली हूँ भीरो, हाँ, हाँ। इण भीरे ने बिल्कुल देखियो, पाताल फूट भीरो है। अबे इण मोने कई सब जिको लगाए नी, तो बिल्कुल मीठो पाणी। इमें मीठो पाणी, पाणी री अपन बाहरों लावणी कोई जरूरत नहीं सा। आ पूर्ति इनू खूब हो रही है। और जितो ही कंस्ट्रक्शन हुयो, इण मोने अपन बाहरों पाणी एक ट्रैक्टर भी नहीं मंगायो, सारो इनो पाणी काम आ रही है। ने ओईज पाणी जिको ऐसा पर काम आवेला इण मोने। बिल्कुल। मने एक मन रे मोने एक छोटो शौक है सा। हाँ सर। आज की हमें जिकी आपरो एल शेप माथे बणियोड़ो है। हाँ। जटे इने लारे जिकी है वो आप कुछ बणा नी, दीवार नी बणाया, आ दीवार, आ किनी जमीन है? आ दीवार नी सा, आ पुरानी ट्रस्ट जिकी, मारू पहली जिकी भी पुष्करणा एजुकेशन ट्रस्ट, वे कई है, इने कोई किराया दे दियो। कुण है ओनर? ओनर अगर आप बतानी चाहो तो। ओनर तो इन ट्रस्ट है ने, एक मतलब, माफ करो, किराएदार जी। किराएदार जिका सिंधी है, हाँ। बुक वर्ल्ड वाला, हाँ, हाँ। वो ना दे दियो। अबार अपने जिको इने तोड़िया जर वे माथे आया। लेकिन मैं इने धारिया नहीं, और बिल्कुल मैं कहा तोड़ियो छो पड़ियो। और इनो जिको बुक वर्ल्ड रो आगे जिको एक है वा, इनी कही आ दुकान, हाँ, हाँ। मैं कहा बस ना ही खाली कराओ, ताकि गोविंद देव जी रे मंदिर में जावण वास्ते रस्तो सीधो डायरेक्ट मोने जावे, मोने इन पे जरूरत नहीं है। थोड़ा सा और आगे जाओ सा। हाँ सर। जिकी और अब जिको अपनो जगह है, अबे चूंकि अबे केवांला अपनी चीज, हाँ। क्योंकि अपनो समाज रो है। अपे लोग मिलने बणा रियो, तो अपनी हो जावे सा। बिल्कुल सर। और अपने रे मोने जितो प्रेम वे नी सा, हाँ। वो शायद कठी और वे कोनी। तो अपनी जमीन माथे दूजा लोग अगर कब्जो करेला, तो काम कीकर चलेला? भाई, तो आज की जगह है, आप बताता सा कि बुक वर्ल्ड वाला री जिकी है, हाँ। वे अपना आपू पहली जिकी एजुकेशन ट्रस्ट रे मोने जिका लोग हा, हाँ। वे लोग जिको है यानी किराया दिया, हाँ। वे अदर देन पुष्करणा हा, हाँ। और वे आज जिका है अपे जिनते मरण लागा तो अपन माथे ही जान के बिल्कुल हावी हो रिया है। कि मैं हाँ, हावी उन्हें कई पुलिस वाला ने बुलाया थे, कई माथा फोड़ियो करी, लेकिन अपा धारिया नहीं आ, और आ टूटोड़ी इण वास्ते ही राखी, और अबे तो मैं आ भी धार लियो सा कि ने बिल्कुल खाली करा, समाज रा जितना ही लोग वेला आवेला पधारेला नी अठे, जरा बिल्कुल इन्हें तोड़, इन्हें हटा, हाँ, बिल्कुल। और मारी बात आप सुनो। सही कहता सा, किताबों दिख तो रही है। देखो आप, मोने देखो आप, सारी किताबों देखो आप, जी में एक रैक तो पूरी जिकी है नी खाली करवाई। है, उन्हें बाद में भी पुलिस वाला आया। हाँ, हाँ। पुलिस वाला ने मैं कह दिया, मैं कि जमा समाज की जमीन है, जो इनके घर की जमीन नहीं है, ये किराए पे है, ठीक है ना। अब ऐसा इन्हें जिको बुक वर्ल्ड रो जिको मेन आगे जिको है, जालोर गेट माथे इनी किताब दुकान है, वो गोदाम है। बिल्कुल। तो बीच में माफ करो सा, एक पीके व्यास जी है, हाई कोर्ट रे मोने काम करे, हाँ। वे लिख रहे ऐसा, पारदर्शिता का अभाव होने के कारण विश्वसनीयता की कमी दिखती है, आमूलचूल परिवर्तन की आवश्यकता है। बिल्कुल, आपरो सवाल मैं आपने कर दियो सा, तो वे सुझाव भी दियो है, सवाल भी है, और समाज रा लोग है, तो समाज रा लोग अगर अपने बात नहीं केवेला, तो फिर किन्ने केवेला? नहीं, जरूर अधिकार है सर, और बिल्कुल, थोड़ी देर पहली जिका है, जिका कमेंट्स करण वाला हा, हाँ। सुशील जी कल्ला। हाँ। और वे सुशील जी कल्ला थोड़ी देर पूछ्या, वे आ भी चुका है। जगदीश जी कल्ला साहब रा आप लड़का है, और 2 मिनट पहले मैं उन्हें लियो, अगर आ समाज रे मोने है कि समाज री कोई काम हो रियो है, उठे बिना बुलावा अगर आ जावे, तो वो ही समाज हित में बात हुआ करे। हाँ साहब, बोलो। हाँ साहब, बिल्कुल, आपने बताई दी। तो अबे जिको वो गोविंद देव जी रो मिंदर जिको बणियो सा, उन्हीं भी इने बुक वर्ल्ड री खाली करा, तो उठू रस्तो डायरेक्ट जिको है नी मिंदर में जावणो दोला। वा प्लानिंग है पूरी। तो है जिका अपरा समाज रा ही खाली नहीं कर रिया ऐसा, तो है तो उन्हें हम ही पुट दे रिया है कि थे खाली क्यों कर रहे हो, थे क्यों कर रहे हो। अब बहुत कई कहूँ सा इने। एक और है सा कि मने अबार ही थोड़ी देर पहली ठा पड़ी कि एक जगह तो मानू एड़ी है, बिना नाम लियो बता, हालांकि मैं नाम भी बता सकूं सा, हाँ। कि आपरे जिके एजुकेशन ट्रस्ट रे मोने जिका मेंबरान है, वां रे रिश्तेदार री वा हमें जिकी है वा जमीन है। बिल्कुल है, बिल्कुल है। ट्रस्ट रा लोग ही खाली नी करला तो दूजो पे अपेक्षा कीकर रखो सा? बिल्कुल है, आप जिकी बात जिका भी कह रिया हो, सही है। वो हमारे सेक्रेटरी साहब रा भाणजा है, वे ही पूरी दाब ने बैठा है। अब मैं तो आपने नाम बता दूं कि वा हमेली पूरी जिकी है नी, आ पूरी री पूरी जिकी है कि नहीं, वे दाब ने बैठा है, कोरोना में इतनी आगे बढ़ा दी, जिनी आज तक है। मैं एक बार तोड़ी भी हूँ, देख लो आप, तोड़ती दिखी है नीचे, ये पाछा छपरा लगे है। हाँ, तो आप लेकिन बोल चुका ऐसा तो वे सेक्रेटरी साहब जिका है, हाँ। वो शुभ नाम अगर बतावणी चाहो तो आप। शांति प्रसाद जी हर्ष, काका साहब, हाँ। उयारा भाणजा है, बिराजी है अठे ही, हाँ। उयारा है, मैं उयाने कह चुका हूँ कि आप इयाने समझाओ, नहीं तो पछे मैं पाछो इने तोड़ूला। हाँ, समाज रो एक कारण आम नागरिक होणे भांति, हाँ। हमारे साथ संतोष जी कल्ला साहब भी है। और समाज रा पे आम नागरिक हो, आप और मैं दोई एक ही ओहदा राखो। आप भी ट्रस्ट री बाद में हो, समाज रा पहली भाई, भाई हो। समाज, पहली तो समाज। अपन एक समाज पूछे सा। हाँ। क्यों? और कीकर वेला सा। और कल काका साहब भी बिल्कुल हाजिर हो रिया है, तो काका साहब बिल्कुल संतोष करेला आपने। रिक्वेस्ट कर रिया सा और नहीं माने तो पछे मैं तोड़ दूंला सा, सीधी बात है। कितनी पग पकड़ लिया, मारी बात सुनो, हाथ जोड़ दिया, पग पकड़ लिया, फिर ऊपर तो तब कई कर सको। नहीं, नहीं साहब, वडेरा अगर मारी बात है, तो मने उम्मीद है काका साहब आपरे बारे में काफी लोग सवाल कर रहे हैं कि अपना जिका है कुछ हमें वाली जिकी जमीन री जिकी अतिक्रमण करियोड़ा है, अपना ही रिश्तेदार करियोड़ा है, तो तो इन बारे में मने कहणो है कि मैं मारे भवन परिवार जी हीरालाल जी व्यास चावड़िया साहब ने कह चुका हूँ कि समाज ऊं बढ़ने मारो भाणजो नहीं। बिल्कुल, बिल्कुल। बहुत, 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 बहुत बात है। बात और इन मोने कोई तकलीफ आती है तो हमारी तरफ से आपने छूट है, मैं इन बारे में एक शब्द नहीं बोलूँगा। और अगर नोटिस देना है या केस करना है तो मैं उनमें से साइन करूँगा। और मैं ये ऑलरेडी कह चुका हूँ। बिल्कुल। तो अठे समाज रो काम है, नी तो मोटो काम है कि इन मोने कोई भाई भतीजावाद नहीं चले। बिल्कुल। और मारो। बिल्कुल। काका साहब, समाज रा हजारां लोग जिका है, आपने देख रिया है और आपने सुन रिया है और आप बिल्कुल बिंदास सुनने कहा है कि मारे वास्ते मारा परिवार हूँ पहली मारो समाज है। मारे पहले जिको है, मैं पाछी रिपीट करना चाहूँ कि आप बताओ कि मारे समाज हूँ पहली रो जिको मैरिज पैलेस बन रह्यो है और अब ट्रस्ट रे हिसाब सूं जिको मैं एक न्यात ने, समाज ने इतो मोटो मैरिज पैलेस दोला कि मीडियम साइज वर्ग ने बहुत इजीली सूं अठे आपरो ब्याव शादी कर सके। और मने उम्मीद है कि मैं नवंबर महीने चालू कर दूंगा। बिल्कुल। काफी लोग देख रहे हैं, मोनू शिवम राघवानी तरफ लिख्यो रहा है, Ravindra Vyas is watching। बिल्कुल साहब, आपरो बहुत बहुत आभार, आपरो बहुत बहुत धन्यवाद। समाज रा काफी लोग जुड़्योड़ा है, मतलब बिल्कुल दिख रहा है, परंतु एक एक नाम रखो, मैं अगर लेवण लाग गयो तो मैं जिकी बात मुद्दे री करण वाला हूँ और समाज रो, बिल्कुल काका साहब। मैं आप लोगों ने विनतीपूर्वक निवेदन करनी चाहूँ कि आप इन यहाँ ने मारे काम ने देखो और आपरा सुझाव दो और इन मोने अगर कुछ कमी पेशी हुए तो मोने सुझाव देवो, मैं उन्हें पूर्ण करने की कोशिश करांगा। बिल्कुल, बिल्कुल साहब। और एक शिवम जी राघवानी काका साहब रा विचार स्वागत योग्य है। तो बिल्कुल, जिका है आपरा धन्यवाद दोस्त। धन्यवाद। बहुत बहुत धन्यवाद आपने। और मैं तो आपने अपील कर रहा हूँ कि आप काम ने देखो हाले, और काम अगर मने खूबसूरत लगे और आपने लगे कि अच्छो काम हो रहा है तो सभी ट्रस्ट ने आप बधाई दो। धन्यवाद। जय। इंटक नेता जिका है वे राजेंद्र मंडल जी है, वे भी आपने सुपर कहा है। आनंद सिंह पुरोहित साहब है जिका वे धन्यवाद दियो है सा। बिल्कुल आपरो धन्यवाद, आभार सबरो है। और काम जिको है अपने मारो या आपरो या एक रो या दो रो व्यक्ति रो नहीं है सा, और समाज रो काम है। और एक आम नागरिक रे रूप रे मोने संतोष जी भी पधारिया है। आपे चूंकि समाज पुष्करणा ट्रस्ट रा जिका महेश जी है, आपे वो भी वार्तालाप करोला, पछे आपरा भी विचार लेवोला सा। उनु पहली मैं आपे चालता चालता आपरा भी कर लो कि काम केड़ो हो रियो है। मैं सुशील कल्ला एक सिविल इंजीनियर हूँ, उन्हें साथे कॉन्ट्रैक्टर भी हूँ। अबार आनंद जी ने लाइव देखिया, और मैं तो नज़दीक में ही मारो मित्र शोरूम बैठो और सीधो आयो हूँ। और आने देखियो काम बड़ो अच्छो, पूजी बासा बहुत ही सलीके हूँ काम करवा रिया है और काम री क्वालिटी भी बहुत अच्छी है। बिल्कुल। और पूजी बासा रे सामने तो मैं कुछ भी नहीं हूँ। पूजी भाषा तो बहुत। राजेश जी। बिल्कुल सर। ठीक। बहुत बहुत धन्यवाद, महेश जी बोड़ा साहब, पुष्करणा एजुकेशन रा ट्रस्ट और नेक निर्भीक, यां बारे में जितनी बातों करो उतनी कम है। और मैं जिन टाइम अटे आने बैठो तो कुर्सी रो पागो टूटोड़ो, तो वो के, मने कोई के ऐसा कि तू पड़ नहीं जावे, जब ये के मैं पकड़ लियूं तो कीकर पड़ सके। तो एड़ा बड़ा भाई, एड़ा विचार है। तो हाँ सा, इन कार्यक्रम री पूरी जिकी है जानकारी अलग अलग लोरा साहब भी दे चुका है, काका साहब भी दे चुका है। आपरो कई विचार? सबूं पहली तो भाई आनंद जोशी ने धन्यवाद के ओ पहलो आदमी है जो इन रचनात्मक काम ने सराहणे वास्ते आयो है। और दूजोड़ो धन्यवाद पूजी ने, मारे ख्याल दिलीप ही नाम है, पूजी रो दिलीप ही नाम है नी, उन वास्ते है कि इन तरह री सीमित साधन और विकट परिस्थितियों में जिको रचनात्मक काम कियो है, इन वास्ते तो मारो इनो सैल्यूट है। अबे रही बात काम री, जिकी आपने ओम जी भी बता दियो, ओ भी बता दियो, चावड़िया साहब भी बता दियो, आनंद जी भी बता दियो। ओ काम जितो भी हुयो है, ओ अबार तक जिको भी हुयो है, सारो ट्रस्ट रे सहयोग ऊं ज हुयो है। अबार तक मैं किनी तरह की तन मन धन ऊं किनी मदद ली नहीं हूँ। और मारी इरादो ओ हो कि मैं थोड़ो काम देखा दूँ, पछे जिका जिका समाज ऊं जुड़ने तन मन धन ऊं सपोर्ट करनी चावे, वे आगे आवे। आज इन वास्ते आनंद जी आया है ना। आनंद जी सब पहले है रचनात्मक काम करने में तो आनंद जी री सानी नहीं है सा। कई बार कहता रहे कि लो चालो सा, चालो सा, चालो सा। आज ये पूरो घूम घूम ने आपने देखा दियो। और मारे हिसाब ऊं नवंबर में मैं जनता ने समर्पित करने वास्ते तैयार हो जाऊँला। और जितो सुविधा आपने मिल सके और इन तरह री सुविधा जालोर गेट माथे, आज जालोर गेट माथे पहली भाव बीघा रा चलता नी, पछे गजों रा चलता, आज री तारीख में मिलीमीटर ने सेंटीमीटर में भाव चले। इन तरह री अगर अपन समाज ने सुविधा मिल जाला तो मारे ख्याल ऊं कई तरह री रीति रिवाजों में बदलाव आवेला, फालतू खर्चा कम हो जाला और समाज और जनता ने जिको फायदो मिलेला वो एकदम काबिल तारीफ वेला। धन्यवाद। जय हिंद। बिल्कुल सर, लगभग आपे सब बात कर चुका हूँ और अबे लोरा साहब ऊं बात करोला। और लोरा साहब, एक ही मन में है क्योंकि आपरे अटे काम हो रिया है और वर्कर काफी काम कर रिया है सा। कटी एड़ो तो नहीं है कि वर्कर शाम रा बैठने के पया कम दे दिया? जटे दिलीप व्यास पूजी री कार्य है उठे वर्कर्स ने नियमित रूप ऊं जी पगार है वा न केवल मिल रही है। मैं आ बतावनी चाहूँ कि शहर में शनिश्चर स्थान जिको है वो परिसर वो लगभग जिको है, 10 से 15 परसेंट कम है, लेकिन वे सभी सुविधाओं मिलेला समाज लोगों ने। मैं इन पूरी कार्यक्रम री जिकी डिजाइन जिकी तैयार की है श्री राजेश जी गुप्ता, उन्हें भी साधुवाद दूला कि उन्हीं डिजाइन रे अकॉर्डिंग वो काम हो रियो है। और एक बार पुनश्च समाज रे लोगों ने निवेदन है कि एक बार आप आपरो अमूल्य समय निकालने इनो अवलोकन करो, जटे छोटी मोटी कमी होए उन्हें दूर करने वास्ते सजेशन दो। और विश्वास है हमारा ट्रस्ट की तरफ हूँ कि नवंबर में जिका सावा वेला उमें और समाज ने सुपर्द कर दिया जावेला। धन्यवाद। बिल्कुल सा, समाज रो काम है और समाज रे वास्ते अपन ने काम करना है। मैं आज तक आपको कुछ भी नहीं मांग्या। समाज रा बहुत सा लोग जिका है गुटखा खाता वेला, गुटखा री कीमत 15-16 रुपया, 20 रुपया वेला। महीने में एक दिन गुटखे री पीक मैं मारी हथाली माथे चाहूँ सा, वा मारी पीक जिकी है हथाली माथे थूक दो और वो गुटखो मत खाओ और वे 15 रुपया, 20 रुपया जिका भी है वे समाज रे मोने आप दे दो। और समाज रो जिको काम है नी, इतो जोरदार हो जाला कि कुछ न कुछ लेवणी जरूरत कोनी है, केवल गुटखा। मैं फिर निवेदन कर दूं, अगर आपने लागे कि ओ श्रद्धा सुमन जिको पुष्करणा समाज रो चल रह्यो है और इनमें सूचना आगे तक पूग रही है, मने कुछ भी नहीं चाहिए। आपने जदे भी लागे कि अखबार में उन्हें देता, उन्हें विज्ञापन देता, पया होता, आपने लागे कि उन्होंने 100 रुपया भी हो विज्ञापन रहे, वे भी पुष्करणा एजुकेशन ट्रस्ट में इन बाबत आप दे दो। मने कुछ भी नहीं चाहिए साहब, कुछ भी नहीं चाहिए साहब, बस आप। क्या बात है, वेरी गुड। ये बधाई रो पात्र है भाई। नहीं, मैं और शुरुआत कर दी है, शुरुआत करी और बाद में जिम्मेवारी आप लोगों री है। मने एड़ो की नी सा, अगर मैं आज जुको भी हूँ नी सा, मारे लारे जिको है आनंद जोशी जी को, जोशी बिनो मैं अधूरो हूँ सा। और जोशी जी को है मारी समाज री जिकी है, आ एक है मारी एक जान पहचान, मने बोलनी नहीं आवे सा घणी, इतना बड़ा बड़ा लोग ऊभा है सा, मने नहीं आवे सा, परंतु रचनात्मक काम करण वालो ही है बस, बोलण वालो कम है। तो मैं जिका भी लोग सुनेला या बाद में देखेला, इतो ही भी आप इतो ही निवेदन है कि समाज रे काम में जिको है आपे मिलने काम करो सा। धन्यवाद। और एक बार फिर और इनो सबो रो जिको काम हुयो है और जिको भी काम हुयो है तो एक ने एक कोई न कोई व्यक्ति है तो इंजीनियर साहब है, वे पूजी बा है तो बस आपरा ललित जी व्यास साहब है। माफ करो साहब, पहली बार ही मिलनो हुयो, दिलीप जी व्यास है साहब। तो आप बस संक्षिप्त जिकी है पूरी वैसे जानकारी में सब अलग अलग लोग दे चुका है और आप धन्यवाद रे साथ है आपरी बात भी खत्म कर दो, पूरी बात बता दो। और सब डिजाइन बीजी और इनो लेआउट करनो राजेश गुप्ता करियो है और उना दो सबॉर्डिनेट है, एक है मुकुलराज व्यास और एक है योगेश व्यास, चौपासनी वाला छगनराज जी रो पोतरो। ए दो एग्जीक्यूट करिया। मैं तो सब लोगों रे आशीर्वाद दूं, बस काम करावणो जिको करनो है। और ओई आप समाज जिको कहे हो, जिको करनो है, भलेड़ो काम कर रहे हो। डिजाइन बीजी सब राजेश गुप्ता करी और वे दो लड़का है, एक इंजीनियरिंग कियोड़ो है और दूजोड़ो है जिको वो उन्हाते कोऑर्डिनेट करे। बिल्कुल साहब, बेटा, आपरो नाम बताओ, योगेश जी हूँ मैं, छगनराज जी रा चूंकि पोता है, मैं परिचित हूँ, बिल्कुल आप। हाँ सा, पग लगूँ सा। हाँ। मारो नाम योगेश व्यास है सा, मैं छगनदास रो पोतरो हूँ सा। बिल्कुल, छगनदास जी चौपासनी वाला क्रांतिकारी हा सा। हाँ सा। राष्ट्र वास्ते वे काम करिया, समाज रे वास्ते आप लोग युवा मिलने काम कर रहे हो। हाँ सा। बधाई रा पात्र है, साथे साथे वे भी बधाई रा पात्र है। मुकुल जी। मुकुल जी। और टीम है सा, पुष्करना एजुकेशन ट्रस्ट तो आपने समय समय माथे, मुकुल जी व्यास साहब है आपको। हाँ सर। हाँ सर। बिल्कुल, और अच्छा लागो काम करना आपको? हाँ, बिल्कुल अच्छा लगा। अच्छा लगे सर। बहुत बहुत धन्यवाद सर। हाँ सर। बहुत बहुत धन्यवाद। बहुत सारा कमेंट आ चुका है साहब, तो उनो जवाब मैं उम्मीद करूँ साहब, पुष्करना ट्रस्ट वाला जरूर जिका, जरे भी उपलब्ध हुएला या जरे भी समय मिलेला, जरूर जरूर आपने देवेला। और मारी जो एक जिम्मेवारी ही, मने केवल मोबाइल ही चलावणी आवे, बाकी की आवे कोनी। अगर मैं कभी गलती हूँ की गलत बोल दूँ तो मैं आपरो समझने मने माफ कर दो साहब। धन्यवाद। जय श्री कृष्णा, जय श्री मंडलनाथ री।